बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन किराम, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नाज़रीन किराम, मैं आपका मेज़बान नवाब साबिर प्राइम टीवी के प्लेटफॉर्म से आपकी खिदमत में राहे हक के तीसरे एपिसोड में आपकी खिदमत में हाजिर हूँ। और जैसा कि आपको मालूम है कि राहे हक के 2 एपिसोड आपने देखे, इमाम हसन अस्करी अलैहिस्सलाम के हवाले से हमने उसमें कुछ बातें की हैं। नाज़रीन किराम, हमारे मेहमान हुज्जतुल इस्लाम मौलाना मोहम्मद रज़ी मेहदी साहब क़िबला जो हमारे साथ करबला मोहल्ला से हैं, हमारे लिए बाइस शरफ है कि हमारी आवाज़ करबला मोहल्ला में इस प्रोग्राम के हवाले से पहुंच रही है। यकीनन हमें उम्मीद है कि हुज्जतुल इस्लाम मौलाना मोहम्मद रज़ी मेहदी साहब हमें दुआओं में याद रखते होंगे और हम भी उनको दुआओं में याद रखते हैं। खुदावंद आलम उनको मजीद इल्म दे, उनके इल्म में इजाफा फरमाए। नाज़रीन किराम, ये हमारा राह हक का तीसरा एपिसोड जो आज हम लेकर आपकी खिदमत में हाजिर हुए हैं। हम इसमें इमाम हसन अस्करी अलैहिस्सलाम का जो इमाम की शान शान तारुफ है, वो तारुफ इंशाअल्लाह इसमें हम पेश करेंगे। और हम अपनी गुफ्तगू का आगाज करें इससे पहले हम पूरे कायम टीम कनाडा की जानिब से आपके शुक्रगुजार हैं। आपकी खिदमत में ये भी अर्ज करना चाहते हैं कि हम पूरी कायम टीम कनाडा की जानिब से आपके बहुत बहुत शुक्रगुजार हैं कि हमने जब जब भी आपसे कहा, आप हमारे साथ एक कायम टीम कनाडा का हिस्सा बनकर हमारे साथ शामिल हुए हैं। खुशामदीद। गुजार हैं हम भी। तमाम नाज़रीन जो कायम टीवी कनाडा देख रहे हैं, हम उनके लिए भी दुआगो हैं। तमाम कायम टीवी देखने वाले मोमिनीन आबाद रहें, शाद रहें, कोई गम ना हो सिवाय गम इमाम मजलूम करबला। तमाम आशिकान हैदर कर्रार, तमाम मवालियान हैदर कर्रार, तमाम शियान हैदर कर्रार दुनिया में जहां जहां भी हैं, खुदावंद आलम इनको अपने हिफ्ज़ व अमान में रखें। इलाही आमीन, इलाही आमीन। आइए हज़रात, हम चलते हैं हुज्जतुल इस्लाम मौलाना मोहम्मद रज़ी मेहदी साहब की खिदमत में और गुजारिश करते हैं कि इमाम हसन अस्करी अलैहिस्सलाम का जो तारुफ है उसको आज आप हमारे नाज़रीन की खिदमत में पेश करें। बिस्मिल्लाह। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व बिही नस्तईन व हुवा खैरुन नासिर व मुईन, अम्मा बाद। नाज़रीन किराम, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। वालेकुम अस्सलाम राह हक का ये तीसरा एपिसोड है आपके खिदमत में, और 2 एपिसोड आपकी खिदमत में तकरीबन बयान कर चुके हैं इमाम हसन अस्करी अलैहिस्सलातु वस्सलाम की जिंदगी के 1 या 2 पहलू के ऊपर। ज़ाहिर है कि इमाम की ज़िंदगी के इतने पहलू हैं, हर पहलू पर अगर नज़र डाली जाए तो इसके लिए काफ़ी वक्त दरकार है, और काफ़ी वक्त दरकार है, और और मुकम्मल भी काफ़ी नहीं होगा। मताले की भी ज़रूरत है। और जो वक्त क्या है वो बहुत कम है हम लोगों के पास। फिर भी तौफीक इलाही अहले बेशक। बैत अलैहिस्सलातु वस्सलाम और उनकी खिदमत के लिए हाजिर रहते हैं, और अल्लाह से दुआ भी है कि अल्लाह तौफीक दे कि हमा वक्त अहले बैत रसूल, अहले बैत वारिस दीन इलाही की खिदमत के लिए हाजिर रहें। इमाम अल्लाह हसन के अस्करी अलैहिस्सलातु वस्सलाम के हवाले से हमारी गुफ्तगू चल रही थी और मुसलसल चल रही है। इंशाअल्लाह ये बात आज बयान करने की कोशिश करना चाहता हूँ, क्योंकि इमाम हसन अस्करी अलैहिस्सलातु वस्सलाम का एक छोटा सा और मुख्तसर सा तारुफ पेश करने के बाद हम अगले मौजू में इंशाअल्लाह दाखिल होने की कोशिश करते हैं। इंशाअल्लाह। इमाम हसन अस्करी अलैहिस्सलातु वस्सलाम अहले बैत रसूल यानी हमारे 11वें इमाम हैं, और 13वें मासूम शुमार होते हैं। इनके वालिद का नाम अली नक़ी अलैहिस्सलातु वस्सलाम है, माँ का नाम हदीसा खातून है, और इमाम ने मनसबे इमामत के फ़राइज़ को जो अंजाम दिया है वो मुद्दत बहुत कम होती है। ज़ाहिर है कि 54 हिजरी में
آپ کے والد ماجد امام حسن عسکری علیہ الصلوۃ والسلام کی شہادت ہوتی ہے. شہادت کے بعد سے امامت کے امور کو انجام دینا، امامت کے فرائض کو امام نے انجام دیا. لیکن 260 ہجری میں امام کو شہید کر دیا گیا. گویا بس یہ مختصر مدت ہے جو جس میں امام نے کیا ہے، امامت کے فرائض کو انجام دیا. اگرچہ بچپن سے ہی امام اپنے فرائض کو انجام دیتا ہے، جہاں بولنے کا موقع ہوتا ہے وہاں بول کر اپنے فریضے کو انجام دیتا ہے، جہاں عمل دکھانا مقصود ہوتا ہے وہاں عمل کر کے بتاتا ہے، اور کہیں فقط اشارہ سے بات واضح ہو جاتی ہے تو ائمہ اہل بیت علیہ الصلوۃ والسلام کیا ہے، اشارے میں ہی اپنی بات کو تمام کر دیتے ہیں. اس کا مطلب جہاں جہاں پر بھی جیسی جیسی ضرورت ہوتی ہے امام بے شک اس طرح کی گفتگو کرتے ہیں، بے شک بے شک اس طرح کے کام کو امام انجام دیتے ہیں. انجام دیتے مثلا ہیں. مثلا جو ہے، اب آپ دیکھیں کہ فلسفی وہ عراق کا مشہور و معروف فلسفی تھا اسحاق کندی. ہوں، وہ کیا ہے، تناقض القرآن تحریر کرنا چاہ رہا تھا. یعنی وہ چاہتا تھا کہ لوگوں کو بتائے قرآن ایسی کتاب ہے جس کی ایک آیت دوسری آیت سے ٹکراتی ہے، ایک آیت کا مضمون دوسری آیت کے مضمون سے کیا ہے، ٹکراتا ہے. لہذا اسی مرحلے پر وہ کیا ہے، بڑی کوشش کر رہا تھا، اور اس پر ایک حبت سوار تھا کہ نہیں مجھے یہ کام کرنا ہے. اور مسلسل وہ اسی پر لگا ہوا تھا، نہ لوگوں سے ملتا تھا نہ لوگوں سے باتیں کرتا تھا، بس اسی کام میں کیا ہے، مشغول تھا. قرآن میں تناقضات تلاش کرنے کی سعی لا حاصل کر رہا تھا. اور امام علیہ الصلوۃ والسلام نے اسے ٹوکنا تو چاہا، لیکن مسئلہ یہ تھا کہ اسے کس طریقے سے آگاہ کرے. اسی دوران اسحاق کندی کا ایک شاگرد امام کی خدمت میں آ گیا. تو جی. امام نے کہا کہ بھائی تم اپنے استاد کو تناقضات قرآن لکھنے سے کیوں نہیں روکتے؟ تو کہنے لگا کہ مولا میں اس کا شاگرد ہوں، ہمارے پاس اتنی ہمت کہاں، ہمارے پاس اتنی جرأت کہاں کہ ہم کیا ہے اپنے استاد کے سامنے منہ شگافی کر سکیں، ہم کیا ہے اپنا لب کشائی کر سکیں. تو امام نے کہا کہ اگر تم لب کشائی نہیں کر سکتے تو کم از کم جو طریقہ میں بتا رہا ہوں اس طریقے سے سوال تو کر سکتے تاکہ میری بات اس تک پہنچ جائے. اس نے کہا بسم اللہ. امام نے کہا کہ اس کی خدمت میں جانا، اور جانے کے بعد پہلے تو کوشش یہ کرنا کہ وہ مکمل تم سے مانوس ہو جائے اور تم پر اعتبار اس کا مکمل قائم ہو جائے. اور یوں ہی سلسلہ چلتا رہے یہاں تک کہ ایک دن سوال کر لینا کہ سرکار ایک دل میں کیا ہے شبہ پیدا ہوا ہے، ذہن و دماغ میں شبہ پیدا ہوا ہے، اگر اس شبہ کو دور کر ہوں، دیں تو بڑی مہربانی ہوگی. جی. اب جیسے ہی وہ کہے کہ ہاں ٹھیک ہے میں دور کر دوں گا، فوراً کیا ہے اپنے سوال کو اس کے سامنے پیش کر دیجئے. وہ شاگرد تیار ہو گیا اسحاق کندی کا. امام نے کہا کہ اس سے یہ پوچھنا کہ جو کچھ تم لکھ رہے اگر صاحب کتاب یعنی اللہ وہ نازل ہو جائے، وہ کتاب لے کر آ جائے، تو جو کچھ تم لکھ رہے ہو اپنے ذہن کے مطابق کیا وہ اس کتاب کا مفہوم وہی ہوگا جو اصل کتاب کے مالک کی مراد ہے؟ ہوں، یعنی اللہ کی مراد آیت میں وہی ہوگی جو تیرے ذہن میں آ رہی ہے جو باتیں، یا الگ ہوگی؟ اس نے کہا بھائی یہ تو حتمی چیز ہے کہ جو میرے ذہن میں آ رہی ہے ضروری نہیں ہے کہ وہ واقع کے مطابق ہو، ضروری نہیں ہے میں وہی سوچ رہا ہوں جو اللہ جو ہے وہاں کہنا چاہ رہا. میں تو کچھ اور ہو سکتا ہے میرا سوچنا کچھ اور ہو اور اللہ وہاں کچھ اور کہنا چاہ. ہوں. تو اس نے کہا کہ بھائی جب آپ تو پھر اس کے بعد کہنا کہ جب آپ کو یہ پتا ہے کہ جو میں سوچ رہا ہوں وہ کیا ہے خلاف ہو جائے گا
मालिक की, जिसकी किताब है उसके मफहूम के, तो फिर लिखने का फायदा क्या है? लिखने का तो कोई मरहला ही नहीं रहा, लिखने का कोई फायदा ही नहीं रहा। लिखने का कोई फायदा नहीं हो तो फिर जाने दीजिए। ये इमाम ने ये सवाल उसके जहन में डाल दिया। वो उठा, उसने बड़ी मेहनत की और कोशिशें की, अ, उसकी तौसीक हासिल करने के लिए, तायीद हासिल करने के लिए, एतबार जो है जीतने के लिए। यूं ही मसलसल उसके पास रहता था उसका शागिर्द, यहां तक कि जब उसका एतबार जीत लिया तो एक दिन उसने कहा कि क़िबला सरकार, मेरे जहन में सवाल पैदा हुआ है। इसहाक कंदी ने कहा कि बिस्मिल्लाह, जो भी सवाल पैदा हो रहा है बिस्मिल्लाह बताएं। बिल्ला तो उस बताएं, शागिर्द सवाल। ने कहा कि ये जो आप तहरीर कर रहे हैं तनाकुज़ कुरान, कहा जी जो भी आप तहरीर कर रहे हैं वो आपके जहन के इख्तिरा है, वो आपके दिमाग के इख्तिरा है, वो आपके जहन में आई हुई बातें। कहा हाँ। उसने कहा कि अगर साहिब किताब, साहिब मामिला यानी अल्लाह इस किताब को लेकर आ जाए, तो क्या आपके जहन में जो जो मफहूम है वही मफहूम और मुराद अल्लाह की भी है? ये हतमी हो सकता है या इख्तलाफ हो सकता है? थोड़ी देर सोचा उसने, कहला दोबारा दोहराओ। थोड़ी हम्म। देर सोचने के बाद उसने कहा इस सवाल को दोबारा तकरार करो। कहला क़िबला मेरा सवाल ये है कि आप तनाकुज़ कुरान लिख रहे हैं, अगर अल्लाह उस किताब को लेकर आ जाए, अगरचे नहीं होगा लेकिन बहरहाल अगर आ जाए उस किताब को लेकर, तो क्या जो आपके जहन में, जो आपके जहनी इख्तिराआत है, वो वही मुराद है जो उस किताब की मालिक की है, या कुछ फर्क हो सकता है? तो उसने कहा कि लामुहाला फर्क हो सकता है, हतमी फर्क हो सकता है। तो उसने कहा फिर आपको तनाकुज़ कुरान लिखने का फायदा ही क्या, जब आप जिस मकसद के लिए लिख रहे हैं और आप कुछ और लिख रहे हैं, और जो साहिब किताब है उसकी मुराद कुछ और है, कुछ अलग है, तो फिर आपका लिखने का कोई फायदा है? कोई फायदा नहीं आपके लिखने का। बंदा बहरहाल फलसफी था भाई, समझ गया फौरन। कह रहा है कि सच सच बताओ ये तुमसे किसने कहा है? शागिर्द ने कहा कि उस्ताद ये मेरे जहनी अख्तरात है, मेरे जहन में शुबहा पैदा हुआ तो मैंने बयान किया। उसने कहा कि नहीं, इस तरीके का सवाल तुम्हारे जहन में आ ही नहीं सकता। बिल्कुल तुम्हारे जहन में क्या इस तरीके के सवाल आ ही नहीं सकते। लिहाजा जो है इस तरीके के सवाल तुम्हारे जहन में कभी नहीं आ सकते। लिहाजा तुम नाम बताओ, किसने तुम्हें बताया? उसने आवाज दी कि सरकार क्या बताऊं। असलन हुआ ये कि इमाम हसन अस्करी अलैहिस्सलाम की खिदमत में गया था, और इमाम ने ये कहा कि मेरा पैगाम उस तक पहुंचा दो। लिहाजा मैं तो बस इमाम के सवाल को पूछा हमने आपसे, तो उसने कहा कि अब इस वक्त तुमने सही कहा। इसलिए इस तरीके के सवालात, इस तरीके की इल्मी गुफ्तगू अहले बैत रसूल के अलावा किसी के जहन में नहीं आ सकती। जाहिर है कि इमाम ने अमल अंजाम दिया, जो मरहला था, जैसा मरहला था, जैसा तरीका इस्तेमाल करना चाहिए था, वो तरीका इमाम ने इस्तेमाल किया और उस भटके हुए फलसफी को राह रास्त पर ले आए। आखिरकार उसने अपना सारा मसविदा, जो कुछ तैयार किया था, जो कुछ लिखा था, वो नजर आतिश कर दिया। सुभान जो अल्लाह, कुछ उसने सुभान। तहरीर किया था वो नजर आतिश कर दिया। तो इमाम ने, इमाम अलैहिस्सलातु वस्सलाम ने बाकायदा जो तरीका इस्तेमाल करना चाहिए था उस तरीके से इमाम ने तबलीग भी की, और इमाम ने उसे भटकने से भी रोका, इमाम ने उसे गुनाह में मुलव्विस होने से भी रोका। और यूं ही इमाम की जो जिंदगी है, तमाम अइम्मा अलैहिस्सलातु वस्सलाम की जो जिंदगी है, उनकी जिंदगी का एक एक वाकया हमारे लिए क्या है, नमूना अमल बनता है। और हम उसे पढ़ते हैं, और पढ़ने के बाद अगर हम उससे इबरत हासिल करना चाहें और उस पर चलना चाहें, उस पर चल कर
آج کیا ہے، دور حاضر میں بھی حق اور باطل، راہ حق کو پہچاننے کے لیے وہی باتیں ہمارے کام آتی ہیں جو اہل بیت رسول نے کیا ہے بیان کیا، جو طریقہ اہل بیت رسول نے استعمال کیا۔ بے ابھی شک۔ واقعے میں آپ نے دیکھا کس طریقے سے امام نے حق اور باطل کو جدا کیا، یعنی کس طریقے سے امام نے ایک گمراہ انسان کو راہ حق پر گامزن ہونے کی دعوت بھی دے دی، یعنی امام کا کام بھی ہو گیا اور کوئی ہوں، الجھن بھی پیدا نہیں۔ آج ہوں، دور حاضر میں بھی مثلا جبکہ پرآشوب حالات ہیں، دور حاضر میں بھی اگر امام کی سیرت کو مد نظر رکھتے ہوئے اس طرح کے امورات کو انجام دیا جائے تو انشاءاللہ یقیناً قابل قبول۔ سبحان اللہ، جزاک اللہ۔ ناظرین کرام، امام حسن عسکری علیہ السلام کے حوالے سے آپ گفتگو کر رہے تھے۔ آپ نے اپنی گفتگو میں کہا کہ اگر امام کا یا اہل بیت کا کوئی بھی ایک فکر اگر ہم اس پہ عمل کریں تو ہمارے لیے وہ راہ حق پر ہمیں لے کر جاتا ہے۔ اسی طرح کی بہت ساری باتیں آپ نے اپنے اس تیسرے ایپیسوڈ میں کہیں۔ ناظرین کرام، اب ہمارا وقت ختم ہوا چاہتا ہے، انشاءاللہ ہم پھر آپ کی خدمت میں چوتھے ایپیسوڈ میں آپ کی خدمت میں حاضر ہوں گے۔ تب تک آپ کا میزبان نواب صابر آپ سے اجازت چاہتا ہے۔ فقط والسلام، خدا حافظ۔